जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जो नया गाना धनिया ए जान जौना गाना के आप सबके बड़ी ही दिन से इंतजार रहा, काफी बार रिकॉर्डिंग भी भइल लेकिन गाना ना आइल। यहाँ तक पवन सिंह भी लाइव आके बोलने, लेकिन वो डेट के भी गाना रिलीज ना भइल। तो इंतजार आप सबके बन रहा, तो इंतजार अब खत्म होके वाला बा। काहे कि भैया गाना आप सबके बीच कल आवे जा रहा बा। जी भैया, फुल अपडेट दे वाला बानी, आप सब वीडियो के लास्ट तक बन रही। ये गाना गए बने पवन सिंह और शिल्पी राज, और गाना पर परफॉर्मेंस के बात की जाओ तो पवन सिंह चांदनी सिंह एक साथ नजर आई लो जोड़ी। और ये गाना के डायरेक्टर बने रवि पंडित जी, ये गाना में म्यूजिक दल बने विकास यादव जी, और ये गाना के लिखले बने विजय चौहान जी। फाइनली आप सबके बता दी गाना बन के तैयार बा, आवे जाता उषा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से। जी हाँ भैया, उषा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से गाना कल आ रहा बा, यानी कल 14 सितंबर के आप सबके बीच गाना आ जाए सुबह 6 बजे से 7 बजे के बीच में। लेकिन मिलल जानकारी के हिसाब से आप सबके बता दी 6:45 में 6:45 AM पे कल गाना फुल वीडियो सॉन्ग रिलीज हो जाए। लेकिन 6 से 7 के बीच में हुई, कंफर्म नहीं बता सकत, लेकिन 6:45 में कंफर्म बाकी आ सकता, ज्यादा से ज्यादा चांस बा। आप सब जानी टीजर के रहल बात तो भैया 4 से 5 बजे के आसपास में आप सबके आज ही टीजर देखे के मिली उषा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से। जी हाँ भैया, तो तैयार रही जान। अपडेट कैसा लगल और गाना भैया आवे जा रहल बा आप सबके बीच कल कितना गर्दा मची, कमेंट सेक्शन में जरूर बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी। फिर से मिलतनी नया अपडेट के साथ।